नमस्कार। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करतानी। आज हमरा भी पुस्तक समीक्षा सत्र में जवन पुस्तक दिया भोर भिनुसार काव्य संग्रह, रचनाकार डॉक्टर संतोष पटेल। ये पुस्तक के प्रकाशन वर्ष 2015। ये पुस्तक मैथिली भोजपुरी अकादमी के प्रकाशन सौजन्य से प्रकाशित भइल बिया। एकर प्रकाशक आ वितरक बाणे शारदा पुस्तक मंदिर। दिल्ली एनसीआर में डॉक्टर संतोष पटेल भोजपुरी के एगो विचारक, शोधपरक चीजुयन के ऊपर विमर्शक, भोजपुरी जन जागरण अभियान के राष्ट्रीय अध्यक्ष बने। उनका एक कवि काव्य संग्रह जौना पर हमने की बात करे जाता नहीं सर, हम बात करे जाता नहीं। अगर हम वो पुस्तक के विषय में एक वाक्य में कुछ कहल चाहिए तो हम ये कह सकीला, भाषा संस्कृति के नेह के संगे व्यवस्था से विद्रोह के सुगबुगाहट भोर भिनुसार। आपन संस्कृति, आपन संस्कार, गांव जवार के जिंदगी, शहरी घुटन के बीच में भोजपुरी के निठाह शब्दन के भरपूर प्रयोग का संगे भोर भिनुसार कविता संग्रह डॉक्टर संतोष पटेल के भाषाई नेह छो और वह पर उनके अधिकार के भरल पूरल चित्रण बा। डॉक्टर संतोष पटेल के भोजपुरी खातिर नेह केहू से छिपल नहीं थे। उ साचहू में भोजपुरी के जिएलन, इहो कहल अधिकार ना होई कि उ भोजपुरिये में सांसो लेलन। भोर भिनुसार कविता संग्रह उनके यही गुण के प्रतिरूप बा। जहां भाषा वो भोजपुरी बोले में भोजपुरिया लोगन के शरम लागेला, उहमे भोजपुरी भाषा में कविता रचल एगो कठिन साधना लेखा है। ये साधना के सिद्ध कवि बानी डॉक्टर संतोष पटेल जी। यह कविता संग्रह में 51 गो कविता बानी सन, कुली एक से बढ़ के एक। ये संग्रह के कुली कविता उद्देश्य परक बानी सन। अपने हर कविता के जरिए कवि जवन संदेश दिहल चाहत बा, ओहमे कवि नीमन ढंग से सफल दिखाता। आई कुछ कवितन के उदाहरण स्वरूप हमने के देखल जाओ। कविता संग्रह के शुरुआते में कवि मन डॉक्टर संतोष पटेल मनई मनई के बीच बिला रहा भरोसा पर प्रश्न उठा के सभे के झकझोर देत बाड़े। पेनी में छेदही नाव नियर भइल बा, आदमी पर भरोसा कब डूब जाई बुझाते नहीं थे। समाज में फैलल जाति धर्म के कोड़ ढकोसला पर चोट करत कवि धर्म के परिभाषा गढ़ले बाड़े। रउओ देखी ढोंग आ ढकोसला से दूर आदमी जोड़े के सहूल जौना कर्म में होला उहे हथा। भोजपुरिया माटी के सबसे लमहर पीड़ा पलायन, ओकरा से डॉक्टर संतोष पटेल कैसे बच सकत बाड़े? अब बचलो ना बाड़े और ओ से ढेर दुखियो बाड़े। गांव के गांव लील रहल बा, निमिया के छांव, पानी के पांव, कुली लील गईल अजगर, भले ओकर नाम शहर बा। आजू के समाज में दूगो पैसा भा तनिका इज्जत मिलते मनई के दशा का होला, कवि घमंड मथेला कविता में बेबाकी से रखले बाड़े। घमंड के फ्रेम में लागल गुमान के शीशा से कुल्ही उल्टे लौकी, इहे उल्टा लौकत रावण के, कंस के, मरा गई लोग, बुता गई लोग। कवि अपने माई भाषा से लगाव के से छिपल नहीं थे। उहे अनघा नेह छो कवि डॉक्टर संतोष पटेल के ये संग्रह भोर भिनुसार में उपरिया गईल बा। अपने माई भाषा के नेह में तो सभे बना जाला, ये भाषा के जतरा ढेर लमहर है। डॉक्टर संतोष पटेल जी बेगर कोनो लाग लपेट के ओहके मानलो बने। माई के बोली, मिश्री के गोली, मीठा के भेली, छेना के रसमलाई, सबनी के मिठास एकरा आगू
फेल। ई मातृभाषाई नेह के ऐसे लम्हर उदाहरण और कुछ दिहल ना जा सकेला। कोनो परतोख देहल और ओकरा अपना कविताई में जियल आसान ना होला। बाकी संतोष पटेल जी एकरा के बड़े सहज ढंग से कह गए बाणे। जूता मथेला कविता एकर जियतार रूप बा। देखल जाओ हमनियों के आज कालू भैलू बढ़ गईल बा। विरोध करेला कबो अमेरिका के राष्ट्रपति तो कबो भारत के गृह मंत्री पर पत्रकार हमनी हथियार बनावत अपन बात राखत बाणे। काहे कि प्रजातंत्र के हमहू एगो हो गईल बानी, हमरो रउआ समाज सुधार के माने। सारी जिंदगी कवि के नइखे सोहा, बाकी भोजपुरिया माटी के पीड़ा जिए के मजबूरी जी रहल बा। देखी इहे शहरी जिंदगी के हाल बा, कमाल बा। आ हमनी के बुझत बानी इहे सुख ना जानी ई विचार कहाँ ले जाई, का करी। आ आदमी यही में अझुराइल कबले मरी। मानवता के वेदना के बतावत बेरा कवि के मन में कोनो संकोच नहीं थे। ओकरे शब्द में न बन्हाइले के पीड़ा साफ बुझात बा, सोझा बा। राउरो देखी के पढ़ल सीता के तड़पन, के पढ़ल सीता के तड़पन अशोक वाटिका में। पढ़वैया अपन आंख मूंद लेहने, ध्यान ना दिहले त कहाँ लिखाइल उ वेदना शब्दन में। अजुओ न जानी केतना द्रौपदी के चीर हरण आ सीता के अपहरण हो रहल बा। तब मानवता के मुंह हरियराई कैसे उदासे न रही। आजू के समाज में देश में एगो भीतरी से सटल कला बा, जौना के बहुत सटीक ढंग से उकेरत चापलूसी मथेला कविता में कवि कह रहल बा। कला में कला ह चापलूसी परंपरा से चलल आवत बा। हजारिन बरिस से गावत बा आपन राग, जौना के असर दूर दूर ले होला। भोर भिनसार में समाज के पीर से लेके आम मनई के जिंदगी से जुड़ल हर सुख दुख के बात है, ओकरा के नीमन साफगोई से स्वीकारल गई है। यह कविता संग्रह में कवि के कवि आपन व्यापक नजरिया परोसे में सफल भइल बा। देश समाज गांव गिराव के छोट से छोट बात कवि के लेखनी से अनछुआ नहीं खे। कवि के यह सोच और नजरिया केहू के आपन कायल बना सकत बा। एकरा संगही हम उहाँ के उज्जवल भविष्य के आग्रही बानी। एक बात के संगे आज हम अपने चर्चा के विराम दे। एकरा पहले हम रउरा सभे से निहोरा करब कि रउरा सभे भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल के सुनत रही, अपने लोगन के सुने के प्रेरित करी आ चैनल के सब्सक्राइब करी। और कोनो अगर सुझाव होखे कोनो भी वीडियो के लेके तो रउरा बेझिझक हमरा के बता सकिले, ओकर स्वागत बा। जय भोजपुरी।